गांव देहात या फिर देश की कोनो कोना से केहू भी जब कभी भी दिल्ली आवेला तो अगर जो घूमे के होके बाद सबसे पहले ओकरे दिमाग में जो चीज आवेला वो इंडिया गेट। और इंडिया गेट हम सब देख ले हो कहीं ना कहीं टीवी में, फेसबुक पर, इंस्टाग्राम पर कहीं ना कहीं इंडिया गेट जरूर देख लो, ताकि एगो आइकॉनिक स्थान है इंडिया गेट दिल्ली में। और पहले आप जब भी इंडिया गेट देख लो 2019 से पहले, तो आपके इंडिया गेट के बीच में, एकदम बीच में एगो लौह जलत दिखत हुई और ओकर नाम रहे अमर जवान ज्योति, जो उनकी 24 घंटा हर मौसम में, चाहे बरसात होके, चाहे ठंडी होके, चाहे गर्मी होके, हमेशा जलत रहे। और हर टाइम पे वहाँ केहू ना केहू मतलब कि गार्ड के रूप में हमेशा खड़ा रहे। लेकिन 2019 में होके यही जैसे 400 मीटर बाद वॉर मेमोरियल जो उनकी नया बनावल गई बाटे ओमे शिफ्ट कर दे गई बा। आज की वीडियो में हमने के वॉर मेमोरियल के ही पूरी तरीके से एक्सप्लेन कर जाए कि वॉर मेमोरियल काहे बनावल गई बा, ओकर खासियत का बा, और ओमे का ऐसा चीज बा जो आप सबके जरूर देखे के चाहिए। और जब आप देखब तो आप गौरवान्वित महसूस जरूर करब। लेकिन वॉर मेमोरियल के एगो डिटेल व्यू दिहले से पहले हम सब आपके बता दी कि आखिर इंडिया गेट काहे खातिर बनावल गई है और एजा बीच में जो अमर जवान ज्योति जलत रहे वो काहे जलत रहे। इंडिया गेट के बनावल गई है ब्रिटिश राज में जो लगभग 90,000 सैनिक प्रथम विश्व युद्ध या ओकरी बाद शहीद भइल ना वो लोग की सम्मान में। और जो अमर जवान ज्योति जो एजा हमेशा जलत रहे वो 1972 में एजा के स्थापित कल गई है। 1971-72 में जो इंडिया पाकिस्तान का युद्ध भइल है, जेकरी बाद बांग्लादेश का गठन कल गई है, ओमे जौन सैनिक शहीद भइल ना वो लोग की याद में एजा अमर जवान ज्योति के स्थापित कल गई है। जैसा कि हम आपके पहले ही बतानी है कि आज की वीडियो में हम आपके वॉर मेमोरियल के एगो पूरा ही वॉर मेमोरियल के पूरा एगो एक्सप्लेन करब कि वॉर मेमोरियल में आखिर का चीज बा। तो चलिए आपके वॉर मेमोरियल घुमावल जा। देखिए यहाँ से वॉर मेमोरियल में यही जैसे एंट्री लिया जाला, तमाम लोग आपके एंट्री करत दिख जाए। चलिए चलो जी। सिक्योरिटी चेकिंग के बाद जैसे ही आप अंदर घुसब आपके सबसे पहले एगो डिजिटल डैशबोर्ड सामने दिखी। ये डिजिटल डैशबोर्ड एगो माध्यम है जेकरी मदद से आप भारत के उन वीर सपूतों के आपन श्रद्धांजलि अर्पित कर सकेनी जौन लोग भारत की रक्षा में अपन जान न्यौछावर कर दिले बा। आप अपन नाम, मोबाइल नंबर और ओटीपी की मदद से वो तमाम योद्धाओं के अपन श्रद्धा सुमन अर्पित कर सकेनी। डिजिटल श्रद्धांजलि दिहले के बाद जब आप अंदर की तरफ बढ़ब तो आपके एगो पिलर दिखी। पिलर की ऊपरी हिस्सा पर अशोक स्तंभ के स्थापित कल गई बा और ओकरी नीचे आपके अमर जवान ज्योति का लौ जलत दिखी। वॉर मेमोरियल का निर्माण 40 एकड़ में एगो गोलनुमा चक्र के आकार में कल गई बा, जेकरी सबसे अंदरूनी परत के अमर चक्र कहल जाला, जोने में अमर जवान ज्योति के स्थापित कल गई बा। ओकरी ऊपरी चक्र के त्याग चक्र कहल जाला, जोने में भारत के सैनिकन द्वारा लड़ल गई तमाम लड़ाइयों के बारे में बातचीत कल गई बा। तीसरा परत के वीरता चक्र कहल जाला, जहां भारत के तमाम शहीद सैनिकन का नाम अंकित करके वो लोगों के अजर अमर कैले का काम कल गई बा। और एक बाद आवेला रक्षा चक्र, यानी कि 4 चक्र के मिला के नेशनल वॉर मेमोरियल का निर्माण कल गई बा। अमर जवान ज्योति के चक्र से सटे होकर ऊपरी चक्र यानी कि त्याग चक्र में लोंगेनवाला का लड़ाई, जौने में 1971 के भारत पाकिस्तान युद्ध के समय 120 भारतीय सैनिक पाकिस्तान के 2000 से 3000 पाकिस्तानी सैनिकन और लगभग 30 से 40 टैंक से अकेले लड़ाई लड़ ले। गंगा सागर का लड़ाई जौन की 1971 की भारत पाकिस्तान युद्ध के समय गंगा सागर नाम की गांव के कैप्चर करे खातिर लड़ल गई है। तिथवाल का लड़ाई जौन की 1948 की भारत पाकिस्तान युद्ध के समय लड़ल गई है। और रेजांगला का लड़ाई ऑपरेशन मेघदूत और ऑपरेशन ट्राइडेंट के दिखावल गई बा। त्याग चक्र देख के ऊपर अइले के बाद वीरता चक्र शुरू होला। ये चक्र में भारत माता खातिर परम बलिदान देवे वाला सैनिकन का नाम अंकित कल गई बा। नेशनल वॉर मेमोरियल बनौले के पीछे पर्पस भी ये रहे, इससे पहले देश में ये तरह का कोनो जगह ही ना रहे जहां आजादी के बाद भारत माता का रक्षा करते हुए शहादत देवे वाला सैनिकन का नाम अंकित कल गए लोग। वीरता चक्र में भारत पाकिस्तान युद्ध, ऑपरेशन पराक्रम, संयुक्त राष्ट्र मिशन, भारत चीन युद्ध, ऑपरेशन मेघदूत और तमाम अन्य लड़ाइयन में अपन जान न्यौछावर कर देवे वालन सैनिकन का नाम सदियों खातिर अंकित कर दिया गया।